अस्सलाम वालेकुम दोस्तों, बेहतरीन अपडेट तव्हांखे ॾींदा हलूं त करार ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड में वक़्त मारियो वेंदो मीर जे हथां ऐं हाणे उन जी जाइ ते वरी को ॿियो ज़ाहिर थींदो। छा वाकई नवाब खान भी शेर अली जे हथां मारियो वेंदो ऐं सिजावल ऐं वरी अॻिते शेर अली जो जहिड़ो हलंदो रहंदो। बिल्कुलु दोस्तों, सॼी कहाणी ॿुधाईंदासीं इन नंढड़े वीडियो में। इन खे आख़िर ताईं ज़रूरु ॾिसंदा जीअं तव्हां का भी अपडेट मिस न थिए। स्किप वीडियो के ज़रूरु न कंदा ऐं शायदि कुसो व्लॉग यूट्यूब चैनल के भी ज़रूरु सब्सक्राइब कंदा। दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं पहिरीं ॻाल्हि त हाणे जेको आहे वक़्त खे जेको आहे मीर मारण जी कोशिशि कंदो। वक़्त पकड़िजी पवंदो आहे मीर जे हथां ऐं पोइ जेको आहे मीर दोस्तों मारींदो न आहे। हिते वक़्त जा ॾींहं घणा हूंदा आहिनि, हिन झटके में बची वेंदो। ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त शेर अली खे सॼी ख़बर पइजी चुकी आहे केरु सचो आहे केरु कूड़ो आहे। अहिड़े हिसाब सां दोस्तों हाणे सिजावल भी मोटी आयो आहे। सिजावल जेको आहे पहिरियों त गुलण खे पकड़ण जी कोशिशि कंदो। गुलण जेको आहे भावल जे ॻोठु भॼी वेंदो ऐं अकबर वारा अधु मां मोटी ईंदा। उन्हनि खे भउ थींदो त मतिलबु भावल असां सां विढ़े। अहिड़े हिसाब सां जेको आहे गुलण सियाणो आहे। पोइ वरी नवाब खान ॾांहुं हलियो वेंदो। लेकिन हिते जेको आहे सिजावल खान ॾाढो अकबर वारनि ते भड़कंदो ऐं इन्हनि खे ग़लति बि चवंदो, इन्हनि खे बेइज़्ज़तो बि कंदो। तव्हां ईअं कीअं छॾे आयो गुलण खे? भली जहिड़ो अचे आहे गुलण खे पकड़े तव्हां मूं ॾे खणी अचो आहे, पोइ मां ॾिसां हा त केरु सचो आहे केरु कूड़ो। ऐं सिजावल खे ख़बर आहे त गुलण सचाई करे ई त कंदो ऐं ईअं मां जेको आहे शेर अली सां न विढ़ां। अहिड़े हिसाब सां दोस्तों पहिरियों उन्हनि जी पूरी कोशिशि हूंदी त असां कंहिं बि तरीक़े सां गुलण खां सचाई मञरायूं त फसल खे बाहि कंहिं ॾिनी। ऐं सिजावल खान अची चुको आहे, तव्हां ॾिठो आहे। मां तव्हांखे पहिरियों ॿुधायो त यकदमि हाणे अचण वारो आहे सिजावल खान। दोस्तों ॿी अपडेट ॿी वीडियो में ॾींदासीं। ख़ुदा हाफ़िज़।